शेष नारायण ला पराजय करना कोई मामूली बात हे का? धरती ल जे बोहे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब जे मोला पराजय कर दिही, हाँ, उही ओकरे सन ओकर, हाँ, मैं बिहाव करहूँ महाराज। कथे ले ठीक हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कन्या मन नागलोक चल दी, हाँ, अउ धनुष कहाँ माढ़े हे? रावण लेगत रहा धनुष ते काकर राज में हे? हे नी? अरे जनक जी के राज में, जनक जी के राज में, अरे धनुष माढ़े भैया। शंकर भोला, शंकर भोला, सोचन लागे रामा। शंकर जी धनुष माढ़े तेकर बारे में सोचे लग गे रे। वो दधीचि के हाड़ से बने ओकर आत्म निवास हे वो महात्मा के, जे दान कर दी अउ धनुष ला भगवान छीही अउ ओला मुक्ति मिलही। अब महात्मा के आत्मा वो धनुष में बसे हे अउ वो बिरान जगह में परे हे त ओकर व्यवस्था करे लागही मोला। कइसे? तब परशुराम ला बलइस ओ। हाँ, परशुराम आगे, प्रणाम भोलेनाथ, काय आज्ञा हे? एक काम कर। कइसे? ते जा जनक जी करा अउ धनुष के बारे में बताबे, मोर धनुष हे वो, ओकर पूजा अर्चना करही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। परशुराम नानमुन नी होय ददा, गजानन के एक ठन दांत ल उही काटे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भक्त अउ भगवान के बीच में आगे ना, त ओला छोड़ने वाला नहीं। हाँ, गजानन के एक ठन दांत ल मार दिस, कट गे फरसा में, बेहोश हो गे। उही दिन ले एक दंत कथे कोन ला? गजानन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम चले लग गे, 21 बार छतरी से बिहीन कर दिस। ए परशुराम जनक के राज में चले जात। तब गा परशुराम जी, परशुराम जी, आवन लागे राम, आवन लागे रामा। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। ओ मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे परशुराम ला देख के, आओ, आओ महाराज। शंकर जी के चेला परशुराम झलोक हरे अउ जनक जी झलोक। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनक ओ दारी कुंवारा रहिसे, शिक्षा अध्ययन करके जनकपुर आ रहा हे शिव जी, हाँ, से आज्ञा लेके। बर बिहाव नहीं होय जनक जी।